पोख्त बारे में जेकी शयूं ईंदियूं ईंदियूं असां हुनजो बारे में डिस्कस कंदासूं त सभ खां पहिरां सेट छा आहे सेट कंहिं बि शइ जे मेड़ या मजमू सेट चइबो आहे या कंहिं शइ जे वाज़े बयानु कयल शइ खे बि सेट चइबो आहे ठीकु आहे मिसाल तौरु साल जे महीननि जो सेट सेट लिखण जा घणा क़िस्म आहिनि सेट लिखण जा टे क़िस्म आहिनि हिकिड़ो जदुवली तरीक़ो जदवली माना हुनमें असांजा अंग अची था वञनि उन अंग्रेजी में टेब्यूलर फॉर्म चइबो आहे जो आहे बयानी तरीक़ो जीअं मिसाल तौरु पहिरियनि चइनि महीननि जो सेट माना कुल त ॿारहं महीना अथनि उनमें जेके असां बयानु ज़बानी चऊं त उनखे बयानी तरीक़ो चइबो आहे इहे पहिरियां चई महीननि जो सेट इन नंबर टे ते आहे असांजो अलामती तरीक़ो तरीक़ो इहो ईंदो आहे जेको असां निशाननि जे ज़रिए ज़ाहिर कयूं इहे असां ऑफ रियल नंबर लेज़ देन आरिक्वल सेवन ठीकु आहे इहो छा सेट बिल ड में अंग्रेज़ी में चइबो आहे उनखां पोइ असांजो हेठि अचनि था कुझु मुख्य सेट आहिनि मुख्य सेट कहिड़ा आहिनि हिकिड़ो कुदरती अदद आहिनि जेके असां हिक सां शुरू कंदा आहियूं ॿिए नंबर ते आहे मुकमल अददनि जो सेट जंहिंखे अंग्रेज़ी में होल नंबर चइबो आहे उहे ज़ीरो खां वठी स्टार्ट थींदा आहिनि उनखां पोइ सॼनि अददनि जूं सेट जेके ज़ीरो खां स्टाट थींदा पर

ॿ चारि छह अठ वग़ैरह ठीकु आहे नातनि जो सेट नातनि खे अंग्रेजी में जेका क्यू सां ज़ाहिर कबो आहे ऐं उन लिखण जो तरीक़ो ई आहे माना पी एन क्यू फार्म में ठीकु आहे नाटक्यूल्ट ज़ीरो इन पोइ इन अंग्रेजी में रेशनल चइबो आहे उनखां पोइ आहे हक़ीक़ी जो सेट हक़ीक़ी अंग्रेजी में रेल नंबर चइबो आहे रेल नंबर बराबरि हूंदो आहे रेशनल यूनियन रेशनल ठीकु आहे उनखां पोइ ग़ैर नातिक अदतन जो सेट जंहिंखे अंग्रेजी में रेशनल नंबर चइबो आहे उहो क्यू मथां हल्की निशानी जी न हूंदी आहे कॉम्पलीमेंटारी हिन तरीक़े सां लिखिबो आहे हाणे हिन जो लिखण जो तरीक़ो बि साॻियो ई आहे हिते नॉट इक्वल आहे हिते जो ॿिए पासे सां पोइ पढ़ी इकयलु हुयो नाट कयल आहे इन खां पोइ आहे असांजे सेट में इस्तेमालु استعمال निशानियूं निशानियूं सेट जा रुकुन निशानी में सभ खां पहिरां हीअ निशानी थी हीअ निशानी आहे हीअ सेट में को रुकुन हूंदो आहे हुनखे हिन निशानी सां ज़ाहिर कबो आहे अंग्रेजी में एलिमेंट्स चइबो आहे ॿिए नंबर ते आहे लेस देन नंढो आहे माना हिन निशानीअ जो मक़सदु का नंढी शइ अंग्रेजी में लेस निशानी लेस देन आर इक्वल हे सिंधी में चब है नंढो या बराबर है ठीक हा निशानी है वे जी ठीक है अंग्रेजी में ग्रेटर देन ये निशानी है वे बराबर ग्रेटर देन आर इक्वल चब है हम निशानी है मना अंग्रेजी में आए चब है निशानी रुकन नाहे या एलिमेंट नाहे ठीकु आहे इन खां पोइ आख़िरी جو आहे असांजो अची थो वञे ख़ाली सेट ख़ाली सेट लिखण जा बदरी कान निशानी हीअं बि लिखी सघो था तव्हां जो हिन तरीक़े सां हिन अंग्रेजी में नल या एमपीटी सेट चइबो आहे उन खां में चई वञे थो बराबरि आहे निशानी इहा आहे बराबरि अंग्रेजी में किल बराबर ना उनके नाटक्यूअल निशानी है निशान इन सेट जहा वाजिब माथे सेट इन्हें अंग्रेजी में प्रॉपर सब जब सबसे निशानी है ये सेट जो सेट वाजिब तेहत या जो उन गैर वाजिब सेट सैट है उन्हें लिखा जी निशानी ही आ है अंग्रेजी में प्रॉपर सबसे आर नॉट प्रॉपर सबसे आखिर में बाला सेट जी ही है, आए, जो निशानी ये है जो है यहाँ निशानी जहाँ मात सेट ना उन निशानी अंग्रेजी में नार्स चाहिए तो अजय अगर मुझे वीडियो पसंद आयो है तो चैनल से लाइक कजो या सब्सक्राइब मेहरबानी